जय जोहार। कोन कोन ज्वाइन हो, कमेंट करत जाओ, ठीक है। पानी गिरत का राशि? नहीं, पानी अभी नहीं गिरत है, हालत खराब है लेकिन गर्मी में, एकदम गर्मी है भयानक। खाना बनात रहे हूँ मैं यहाँ, तेकर वजह से ऐसे आ गया। का करत हस? अभी पानी गिरत का? अच्छा, अति नहीं गिरत है, बट गिरही थोड़ा लेट से, मतलब सब तरफ गिरत रथे ना, ओकर बाद ए तरफ चालू होथे बाद में। अभी नहीं गिरत है। ओ, का करत हस? लिखत हो लाइव के नोटिफिकेशन आइस हे त आ गया, वाह दे। बने, चल आ गे कम से कम, नहीं तो मोला 1-2 मिनट, 2-3 मिनट तक ना वेट करना पड़थे, तब ले देख कोई ज्वाइन होथे अब्बड़ देर में। उतना टाइम में तो आए रहे मैं यहाँ लाइव दोपहर में, फिर अच्छा नहीं लगिस ना तो हट गया। राम राम, राधे राधे जी, राम राम अग्रवाल दिनेश, कहाँ से हो आप? राधे राधे। रायगढ़ ले, अच्छा, हाँ, हाँ, एक बार और पूछे रहे हो ना, मतलब नाम में थोड़ा सा कंफ्यूजन है। एक जने अंकल है ना, ओकरो नाम है दिनेश अग्रवाल, मतलब आना जाना है इसी, पापा मन के दोस्त टाइप के, तेकर वजह से। और सुनाओ, सब बढ़िया? राशि, हो गए पैकिंग परसों के? कौन गाँव ले है जी आप? तो भैया मैं राजिम से हूँ ना। अच्छा, जय जोहार दीदी। देवचरण सागरवंशी, जय जोहार भाई। तुमन कल जाहू का? नहीं, नहीं, वही दिन। गुड इवनिंग। KBTHKR, मतलब ठाकुर हरे का? Good evening. तो आप सबके स्वागत है मोर चैनल में, और जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दो जितना भी नया हो ते मन हा। जय गंगा महानदी माता की, और जय गंगे महानदी। हाँ, अच्छा, तो आप मन कहाँ कहाँ से ज्वाइन हो, जे मन नया हो वो मन हा बता दो, ठीक है। पहली मस्त डेली आऊँ ना, डेली लाइव आऊँ मैं, तो सबको पता रहा कि कौन कहाँ से हरे, इसी करके। अब बहुत दिन हो गए, मतलब ओमन भी ज्वाइन नहीं हो पाए जब मैं आता हूँ ना, तो थोड़ा सा भूले भूला टाइप हो गया है। और आज मैं लाइव आऊँ करके जल्दी खाना भी बना लेंव। तो जे मन लाइक नहीं करे हो, लाइक कर दो। एक ही बस लाइक आहे, ऐसे प्रेस करे रहू ना, फिर लाइक के ऑप्शन आ जाही, तो लाइक कर दो, ठीक है। का सब्जी? बैगन के भरता। जय जोहार कीर्तन यादव, जय जोहार। बाद आए हो आप मन? हव, बहुत दिन बाद आया हूँ। कीर्तन, अउ पाँव लागी। खुश रहो भाई, खुश रहो। मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो? हम छत्तीसगढ़ से हैं। कीर्तन यादव जी, हाँ भाई, खुश रहो। और सुनाओ, आज घूम फिर के आ गया इसका सबके लाइव से। वो फर्स्ट लाइक मोर है। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। तो अभी तीन लाइक हुए, तो जल्दी जल्दी जितने कमेंट आवत हे जल्दी जल्दी से लाइक कर दो, ठीक है। और बैगन के भरता कौन कौन ला पसंद है? मोला तो नहीं पसंद है, लेकिन बनाओ। कीर्तन यादव, हव, ब्लॉग बना हूँ ओकर, पर ब्लॉग ला कोई देखे भी नहीं है यार, देखना चाहिए ना ब्लॉग मन ला, ज़्यादा देखे नहीं, बहुत कम व्यू जाते हैं। अरे बैगन के भरता बने रहे। अभी बनाओ जस्ट। मोला नहीं पसंद। अच्छा, मोर दो हरे लाइक। अच्छा, धन्यवाद। राशि खान मोला नहीं पसंद। मोला बहुत पसंद है। अच्छा, साग भेज दे दी। हाव, अभी भेजे हो ना, अभी दिखाओ। गोल बैगन के, वो छोटे छोटे वाला आथे ना, वही वाला हरे। मोर पति देव ला बहुत ज़्यादा पसंद है, मोला तो इतना से भी पसंद नहीं है। मोला मीठा डाल के असकट डाल के, मतलब मीठा दाल खा के, मतलब। हाय दी, वर्षा निर्मल, हाय, हेलो। गुजरात के कीर्तन यादव, अच्छा। राशि साहू, नोनी ला दिखाना। नोनी अपन पापा पास हे, मोर पास हे ना, तहाँ रोही, ओहा तहाँ मोर लाई बात नहीं बने। तेकर सेती माँ के हाथ के साग के बिकट सुरता आथे। अच्छा, हाँ, बाहर रहिबे त हमन भी बहुत, मैं सब्जी मिस नहीं करूँ, लेकिन घर के रहन सहन, काबर कि मैं ज़्यादा बाहर में भी सब्जी नहीं खाऊँ, घर में भी। जब मैं, हाँ, शादी नहीं होय रहिस ना, तो बहुत कम गिने चुने सब्जी खाऊँ, कुछ कुछ ही सब्जी खाऊँ, जैसे करेला हो गए, गोभी हो गए, और बाकी आलू और रसम में चटनी वटनी, मतलब अचार वगैरह डाल के ही खाऊँ मैं। हाँ, और यहाँ आए के बाद ना सब चालू कर देंव। लौकी तो खात नहीं रहे, वो भी चालू हो गए। अब बैगन बस स्टार्ट नहीं होय, देखथन वो भी कभी के दिन में हो भी जाही। तो पीजी में, हाँ, पीजी में तो भैया पूरा आलू ला ना सेग्गो डाल के देथे, पता है। मैं भी रहे हूँ हॉस्टल में, भिलाई में, सेग्गो सेग्गो आलू खा खा के दिमाग खराब हो गए रहिस हे। मीठा वाले दाल देथे गुजरात में, अच्छा शक्कर डाल देथे वही गाँव में। हेमंत गौर, हाय दीदी, हाय भाई। कीर्तन यादव, आदत पड़ जाथे, बट रहे। हाव, हाव। अनिता सिन्हा, हाय दी, हेलो, हेलो बहन। हॉस्टल के खाना ना नर्क से भी बदतर लगथे मोला तो, लेकिन पूरा तबीयत जितना खराब होथे ना, सब हॉस्टल और पीजी के खाना मन से ही होथे। हेलो दोस्तों। जय जोहार। जय जोहार। जय जोहार। कीर्तन यादव, कोचिंग के आए के बाद फ्री। हाँ, का कोचिंग करत हस? क्या कर रहे हैं दी? कुछ नहीं, जस्ट खाना बना के लाइव आऊँ। दोस्तों, इसमें पानी कीर्तन यादव, टाइम में याद बिकट आथे। लेजर लाइट जलता है। होथे। मैं तो ना छुट्टी नहीं मिले, फिर भी सैटरडे संडे के आ जाऊँ, मतलब मोला एकदम चैन नहीं पड़े ना। तो मैं शाम को छुट्टी लूँ, यानी कि 5 बजे के बाद निकलना बंद रहा है हमारे हॉस्टल में। तो मैं जस्ट कॉलेज से 4 बजे छुट्टी हो और तुरंत निकल जाऊँ मैं, हाँ, मोला जाना अच्छे करके। और गुजरात तो बहुत दूर है बाबा, सोच भी नहीं सको आए बर उतना दूर से। का करथस वैसे वहाँ? वर्षा निर्मल, आज जल्दी खाना बना डाले दी। हव, खाना बनात बनात लाइव आवे ना, तो खाना पीना बनाए में थोड़ा सा दिक्कत होथे, तेकर वजह से। और आज बैगन के भरता बनाहूँ ना, तो फिर मसाला पीसना रहिस, ये सब, तो फिर ओकर वजह से पहले से बना ले, फिर आ गए। हेमंत गौर, हाय भांजा। ओ, भांजा चले गे भाई। तो कहाँ से हो दी? अनिता सिन्हा, मैं नयापारा राजिम से। आप मन कहाँ से हो? हमन अब नेक्स्ट ईयर ना निकलबो घूमे बर गुजरात, उज्जैन वगैरह कहीं, मतलब या तो गुजरात साइड जाबो या तो उज्जैन साइड जाबो। आप मन कहाँ से हो बताओ, ठीक है। कीर्तन यादव कार्टून है, वो भाग के कार्टून है। मतलब पता चल जाथे लाइव आए रहत, मतलब ऐसे बात करत रहत ना, तो जान डरथे लाइव आए करके। आगे फिर, हाँ, भाग गए, भाग गए। ब्लाउज ही वाला बहुत सारा हो गए वीडियो। नहीं, ओला ना नया वाला ला हावे करके मैं ह स्टार्ट करते रहूँ। कुछ व्लॉग नहीं रहिस मोर पास, तो ये करे हूँ। अभी तो अउ हे ना मोर पास नया, तो ओला भी डालूँ नया, मतलब अलग टाइप के से ये करा हूँ, स्टिच करा हूँ मैं। हाँ, नेट कोचिंग, अच्छा, नेट के कोचिंग करत हूँ, बढ़िया है, ऑल the best, जल्दी से निकल जा, क्लियर कर ले नेट। केतन यादव अहमदाबाद में, अच्छा, मस्त है। हेलो दी, कैसे हो? पम्मी साहू, हाय, बहुत दिन बाद आहस पम्मी, मस्त हूँ। व्यू नहीं जही, हाँ, लेकिन अब डालना जरूरी है, काबर कि पहली वाला ला नहीं जानत हे ना ज़्यादा झन मन ह, स्टार्टिंग रहिस हे वो, तेकर वजह से ना ओला भी डाले हूँ। कहाँ से हो दी? अनीता सिन्हा, तो मैं नयापारा राजिम से हूँ बहन, आप कहाँ से हो? और जेमन भी नया ज्वाइन होत हो ना, जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर दो, ठीक है? 5 मिनट देख लेथों छत्तीसगढ़िया मन के लाइव ला। अच्छा, हाँ, वो वैसे भी कोचिंग करे ल गे हो तो पढ़ाई लिखाई में ज़्यादा ध्यान दो तो अच्छा है ना, काबर कि बाहर गए हो इतना पैसा खर्च करके फैमिली ला छोड़ के, तो पढ़ाई में फोकस करो तो ज़्यादा बेहतर है। अब हमर मन के तो हो गए पम्मी, अब सब बढ़िया जी। हाँ, सब बढ़िया। ते बता, मतलब आप बताओ। हाँ। ठीक हूँ दी। अच्छा, पम्मी साहू। पम्मी, आपका पूरा नाम बता दो एक बार। पामेश्वरी, ऐसे कुछ है ना? पामेश्वरी है ना? क्या कर रहे हो दी? अनीता सिन्हा। कुछ नहीं, पामेश्वरी, पेमेश्वरी, अच्छा हाँ। अनीता सिन्हा, कुछ नहीं, आप क्या कर रहे हो, आप क्या कर रहे हो बताओ। कहाँ से हो अनीता सिन्हा? मैं साहू, हाँ। तो और सब का करत हो? सबके यहाँ खाना पीना बन गे का? वर्षा चले गए शायद। जल्दी जल्दी से लाइक कर दो, ठीक है? ऐसे लाइक आथे ना तब ठीक लगथे वीडियो मन में। ये वाला मैं लाइव आवत रहूँ, एमे क्लियर दिखथे, बट वही है डाटा इशू और रिचार्ज होवत नहीं रहिस, काबर कि पोर्ट करा हूँ ना अभी, तेकर वजह से थोड़ा सा इशू आत है। वर्षा नहीं गई हूँ दी। अच्छा, हाँ। रितेश यादव, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा, राधे कृष्णा जी, राधे राधे। दीदी मन के लाइन लग गे। केतन यादव, हव, व्लॉगर दीदी मन के, हव। पम्मी साहू, खाना बना लिए दी? नहीं, नहीं बना। हाँ, मतलब सॉरी, सॉरी, बना चुके हैं, बना चुके हैं। चावल नहीं बने हैं, दाल और सब्जी बन गया। Like done, thank you Ritesh Yadav. वैसे व्लॉगर मन ह अभी नहीं ज्वाइन होए हैं, कल ज़्यादा ज्वाइन होए रहिस हे सब। केतन यादव, जय जोहार दीदी मन ला कहाथे। हाँ, सब डहान ले जय जोहार। आप कहाँ से हैं दीदी परी? मैं राजिम से हूँ, आप कहाँ से हो? अच्छा, पम्मी, हाँ। तो और लाइक कर दो जल्दी जल्दी से, ठीक है? और कौन कौन और नया जे मन होहू, ते मन ह सब्सक्राइब कर दो। मैं ना सोचत रहे हूँ ऐसे लाइव में हिंदी में बोलूँ का ऐसे करके, बट नहीं, अपन सीजी ठीक है। कीर्तन यादव कहाथे, जे जे लाइक करही तेला एक चॉकलेट। हो। अनीता सिन्हा, राधे राधे। राधे राधे। सुरेश, आप कहाँ से हो? मैं हाँ राजिम से हूँ, आप कहाँ से हो? राजिम में पानी गिरत है कि नहीं? नहीं, पानी नहीं गिरत है, बट चांस है। हाँ, कीर्तन यादव 50 पैसे वाला। नहीं, काबर 50 पैसे वाला, जब भी मिलबो, अगर कुछ सेलिब्रेशन वगैरह होत रही तो अच्छा वाला चॉकलेट मिलही। डहान ले। आओ, छत्तीसगढ़ में बात कर दीदी। हाँ, छत्तीसगढ़, ठीक है, हाँ, अच्छा लगता है छत्तीसगढ़ी में। पानी चालू हो गया दी, वहाँ कैसे है पानी? नहीं, नहीं गिरा था पानी। हाँ, रुको ना। दो ना। जा पापा को बोलना। क्यों? जाओ ना, थोड़ा सा बात करियो ना बेटा। जाओ। मम्मा। खाना बन रहा है, चावल बनेगा, फिर खा लेना। नहीं, मेरे को पापड़ खाना है। तो पापा को बोलो, जाओ। कहाँ पापड़? पापा रखे हैं, मेरे को नहीं मालूम। तो अभी पानी नहीं गिरत हे, चांस हे। केतन यादव दीदी डहार ले, हाव, हाव, जरूर। शशि शर्मा, हेलो, हाय। परी, जांजगीर मा पानी गिरत हे। अच्छा, हाँ, बहुत जगह अभी पानी गिरत हे, बट यहाँ चांस हे, गिरत नहीं है। कल तो ना मैं लाइव खतम करे, ओकर बाद भारी पानी, भारी, भारी, एकदम भारी बारिश होइस हे। मौसम कैसा हुआ है, हुआ का जी? मौसम ना अभी ठीक है, मतलब बारिश नहीं होत हे, बट होने वाला है। पम्मी साहू, अच्छा, हाँ, सुरेश, दोपहर में का सब्जी खाए? दोपहर में अमारी भाजी और गोभी आलू की सब्जी और दाल बनाए रहे हों। मेहमान आए रहिस ना, तेकर वजह से। कीर्तन यादव का पापड़ है। यहाँ तो बहुत पानी गिरत हे जी, एकदम। अच्छा, यहाँ भी मतलब 2 दिन होइस हे बारिश होत हे। कल मैं लाइव आए रहेंव ना तो बारिश नहीं होत रहिस, ओकर बाद भारी, एकदम भयानक वाला। छोटे बाबू कहाँ है दी? छोटे बाबू बेबी है ना, हावे अभी यही पास है। कीर्तन यादव दीदी, खाहूँ कथे का दीदी? हाव, हाव, पापड़ खाहूँ कहात हे। अब दो तीन बार खा चुके हे ना, मेहमान आए रहिस हे, ओकर लिए बनाए रहेंव, तले रहेंव ना, तो फिर खाइस हे। फिर भूख लगत हे बोलिस ना, तो ओकर पापा फिर तल के दिस हे। फिर अभी मार्केट से घूम के आइस हे, ओकर बाद मैं फिर तल के देंव, अब फिर खाहूँ बोलत हे। शशि शर्मा, बारिश ज्यादा जी। हाँ, होवत हे ना बारिश। एक कन तो हमरो डहार रुतो देतिस। अच्छा, बारिश नहीं होत हे अभी? भगवान, हाँ, हाँ। अभी क्या सब्जी बना रहे हो सुरेश? तो मैं अभी बैगन के भरता बना हूँ और दाल। आपकी बेटी बहुत क्यूट है, अनिता सिन्हा। Thank you. Pammi Sahu, अच्छा, हाव। शशि शर्मा, अभी क्या सब्जी बना रही हो? तो मैं ह बैगन के भरता बनाए हूँ। चेतन यादव, यहाँ तो भाजी आगे हो जात ना, बहुत झने के भाजी के नामो निशान नहीं है पीजी में। अच्छा, हाव, हाव, नहीं मिले, नहीं मिले। अब खाली आलू, आलू मन ला ही देख पाथे और लौकी, यही सब सब्जी मन ज्यादा बनथे ओ तरफ पीजी मन में। परी, बहुत गरजत हे, तभो ब्लॉग देखत हन। नहीं भैया, बंद कर दो। काबर कि नहीं चलाना चाहिए पानी, मतलब गरजत वरजत रथे ना, तो मोबाइल वगैरह थोड़ा बंद कर देना चाहिए। बाद में देख लूहू लाइव, तो वैसे भी स्ट्रीम तो रही पब्लिक में, तो ओला देख लूहू। देखो ना दी, बहुत क्यूट लगती है। दिखाओ, अच्छा दिखाओ बेबी ला, हाव, आत हे दे, अपने से ही आवत हे। डीजे M2, हाय, हेलो, शशि शर्मा, और सुनाओ, आप सुनाओ। अभी दीदी के ब्लॉग देखत हन, हाव, धन्यवाद। भगवान अभी एक्कन, शशि शर्मा, यहाँ भी सेम गरजत हे। अच्छा, बंद कर दीजिए लाइट ला। नहीं, नहीं लगे। शशि शर्मा, बहुत ज़्यादा ही पानी और गरजत। अच्छा, ये बिल्कुल भी नहीं गरजत हे और बारिश भी नहीं होत हे। आजा बेटी, कम, कम here. ए सोनू, मोनू, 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 कम। हेलो, हेलो, जय जोहार बोलो, जय जोहार। बेबी देखो तो, माऊ, ए ना खेले में ध्यान हे अभी, एला पकड़े बर, ए ले, ए ले। ये देखो, सो स्वीट बेबी। बेटी के लाओ बोले हो और अपन से ही आ गया हो, बहुत सो स्वीट बेबी बोलत हे। धन्यवाद। हेलो भाई, हेलो बेटू बोल रहे हो बेटा, ये जाने के लिए। मम्मी। नहीं, भगवान ला कहत हों दी, हाव, हाव, गरजना ला कर, हाव, हाव, हाव। मैं बनाऊंगी ना, ये एक जने डिस्टर्ब करे बर आगे। आँख खराब हो जाएगा मेरा, फिर दिखाई नहीं देगा, कैसे करेगा फिर? शशि शर्मा, बहुत सुंदर दिख रही है बेबी। Thank you mummy. तोला नहीं कहत हों, हाव भाई, हाव, समझे हों। ए मन डिस्टर्ब भी करा, बोल दे। गुड़िया नोनी, हाव। हाव, ये बाबू ला देखो, भेज दो खेलने के लिए, हाव, बेबी को, हाव। पापा दो, पापा दो। अरे मत करना बेटा, लगता है मेरे को। पापा दो। जाओ पापा को बोलो वो। मैं दे रहे। जा ना, एक बनाने बोल देना। नहीं। बाबू, ऐसे नहीं करते हैं, बैड बॉय है, बैड मैनर है ये। अब मम्मा से लगता नहीं करते होते। तो ऐसे क्यों कर रहे हो? मत करो ना। हेलो बंदर बेटा बोल रहे हैं, देखो आपको। हेलो बोल दो, हेलो। मजा आ जाथे। हाँ, शशि शर्मा, हेलो बेटू, हेलो बेटू बोल रहे हैं बेबी, हेलो बोलो। मेरा अच्छा बेटा है ना तू? चलो बोलो। नोनी के बात अलग हे, हव। देख के उमन ला, हव। अब ये मन ह देखो, लगे हुए हे एक मिनट को, हाँ, दिखात हूँ। ये देखो। अरे मामा, देखो ना। रुक ना बेटा, एक सेकंड रुक जा बेबी। बाल को पूरा। पापा कहाँ है बेटा? पापा को बुलाओ तो। पापा। बुलाओ पापा को। पापा। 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 बुला पापा को। सुनो, पापा को बुलाओ। पापा। बाबू को भी बुलाओ, बाबू को भी बुलाओ। पापा। बाबू को बुलाओ, बाबू को बुलाओ, बाबू को, बाबू को बुलाओ। कहाँ है बाबू? और मम्मा कहाँ है? मम्मा, मम्मा कहाँ है? मम्मा कहाँ है बेटी? मम्मा। मम्मा कहाँ है? मम्मा कहाँ है सोनू? मम्मा कहाँ है? किस्सी दे दो, इधर पप्पी दे दो। और दे दो एक ठो पापड़ तल दे तो ओकर बर। पापड़ बर परेशान करत हे, अभी तो दे हाबो। Hello, hello, hello. Room पूरा बिखरे हुए, पानी, मतलब कपड़ा मन सूखे नहीं है ना, तो पूरा बिस्तर में ही फैला दे हूँ। यहाँ कोई सोए नहीं, तेकर वजह से पूरा फैला हूँ। देखो, पूरा कपड़ा फैले हुए हैं बारिश के कारण, मतलब आज मौसम ठीक नहीं रहिस ना, तो सूखे नहीं है कपड़ा। अपन में बिजी है, हाँ, बच्चा मन है ना, अपन में बिजी है उसको। हाँ, दीदी मेकअप बहुत अच्छा करती हो आप, पार्लर है क्या दी? नहीं, पार्लर नहीं है, मैं है ना, मेकअप कोर्स करने वाले रहे हूँ, फिर पूरा सामान ले चुके रहे हूँ, ऐसे यूट्यूब में देखूँ, फिर ना सीख गया हूँ ऑटोमेटिक, मतलब नहीं गया हूँ मैं, हाँ। तो अपन खुद के मेकअप कर लेते हैं। लेकिन जिस दिन कुछ फंक्शन रहे ना, वो दिन मैं पार्लर में जाके कराती हूँ। एक बार कराऊँ, दो बार कराऊँ, एक शादी के टाइम और एक बेबी के छट्ठी के टाइम। बिकट कन करथे दिन भर, काम करथे दिन भर। कोन हा? नानचुन हाथ गोड़ अउ। हाय भांजी, का करत हो गो? का करत हस बेटी? नन्ना, क्या करत? ए देखो, ए दे, हो गे, कबाड़ा कर दिस। बस यही काम है एकर मन। मम्मी, हाँ। अच्छा करती हो दी, thank you. मैं ना, मतलब, मोर हाथ ला जमाना चाहत हूँ, एकदम प्रैक्टिस नहीं है। यहाँ कोई है नहीं, कोई लड़की मन अगर बुलाते हो, ओकर मन ऊपर ट्राई करते हो तो। और सेल्फ मेकअप ना थोड़ा सा दिक्कत हो जाता है, तो दूसरा के में करबे ज़्यादा अच्छा रहता है। तो एक आध बार अगर कोई मिल जाए ना मोला, कोई भी अगर कही कि मोर में मेकअप करो ऐसे करके, तो मैं पूरा प्रोडक्ट के नाम और प्राइस डाल के ना वो मैं करहूँ इस टाइम, अब नेक्स्ट जब भी करहूँ तो। मोर भांजी करन दे हव। ए, परेशान करथे मन, हाँ, बहुत ज़्यादा। मम्मी, हाँ। मोला ना मेकअप कोर्स करे के बहुत ज़्यादा शौक, मेकअप कोर्स करे के भी इंटरेस्ट है, बिजनेस करे के भी शौक है, जॉब करे के भी शौक है, लेकिन कोई शौक पूरा नहीं हो पात है। रितेश यादव, सारे छोटे बेबी बड़े क्यूट लगते हैं। हाँ, सही बोला। तो जब एकदम छोट रहिथे तब तो मस्त, मतलब मैं बहुत पछतात हूँ कि एमन जब एकर मन के जन्म होइस ना, ओ टाइम में ब्लॉग काबर स्टार्ट नहीं करे हूँ, काबर कि जब एमन बड़े हो जातिस ना, तो एमन भी अपन बचपना ला देख पातिस। और मोर पास भी एक मेमोरी तरफ रहतिस, मतलब जब भी देखना चाहते हूँ देख लेते हूँ, इसे कर बहुत ज़्यादा पछतात हूँ मैं, रख लेना रहिस मोला करके। हेमंत गौर दीदी, हाँ, जल्दी सीखना दी। शायद हे, काबर कि अब दो दो झन बच्चा मन हे ना, तो फिर दिक्कत हो जाही। और अगले साल मैं ह सोचत हूँ, कुछ मतलब पढ़ाई के कुछ कुछ बचे हे, तो ओला करहूँ, ऐसे करके सोचत हूँ। तब तक एमन ह अपन संभले के लायक भी हो जाही। है ना। तो फिर अगले साल थोड़ा सा पढ़ाई लिखाई में ध्यान देना है, या तो पढ़ाई नहीं करूँ तो कुछ ना कुछ बिजनेस वगैरह स्टार्ट करूँ, ये तो श्योर है। खाना होगे दीदी? नहीं भाई, अभी खाना नहीं होए हे, बनाए बस हूँ, बैगन के भरता बनाए हूँ। अगले साल मेरे शादी में आना दी। हाँ, जरूर, जरूर, जरूर। मैं है ना वैसे शादी में सात आठ झन ब्राइडल मन ला रेडी करे हूँ, ऐसी भाई फ्री में, मतलब चार्ज वगैरह नहीं, सात आठ झन ब्राइडल तैयार कर चुके हूँ, शादी के पहले भी, शादी के बाद भी। अच्छा, हाँ, बट थोड़ा सा सफाई चाहिए। जितना हिचकी कब आया था? वन लाइफ बेबी, आपको हिचकी कब आया था? पता नहीं, मोर बेबी ला अभी आत रहिस थोड़ा देर पहली। हम भी आपको कॉल करेंगे, नंबर है? हाँ, नंबर है ना। जरूर, बनही तो जरूर से आ जाहूँ, या मैं नहीं आ पाऊँ ना तो आप मन आ जाओ। ठीक है, मेकअप के लिए, हाँ, जरूर, जरूर। आप कहाँ से हैं? तो भाई, मैं हाँ राजिम से हूँ। ये मोर लइका है ना, अब भारी रिपेयरिंग काम करत हे, देखो, आ दे। उसमें चालू हो जाएगा क्या बेटा? बेबी, उसमें चालू हो जाएगा? बेबो, बेबो, पापा को बुलाओ, पापा को बुलाओ पहले। सोनू, दादी आ गई, ओ दादी आ गई, दादी आ गई, नानी आ गई, नानी, उधर देखो, नानी आ गई। कोई रिएक्शन नहीं है, देखो, नानी आ गई, हाँ, नानी आ गई, जाओ, जाओ, नानी आ गई, उठो पहले, चलते हुए जाओ। देखो, नानी आ गई बोला तो भागत हवे। बाबू, डांस कर दे। ये देखो मोर लइका कारनामा। जस्ट हमन ह एला एहे करवाहन ना, पुट्टी करा, मतलब एमे पहली कलर रहिस हे, फिर हमन ह ना ये वाला वॉलपेपर लगाबो ऐसे करके ना यहाँ पे पुट्टी करवाहन। तो पुट्टी कराए के बाद पेंट कराने वाला रहेन, तो यहाँ पे मोर लइका पूरा लिपाई पोताई खुद से करे हे दे। यहाँ पे उधर उधर पूरा काजल वगैरह में दे पूरा तहस नहस कर डाले हे। तो जब तक बेबी बड़े नहीं होई ना, तब तक हमन एमे कोई कलर पेंट वगैरह नहीं करन करके इसी पड़े हे। तोर बहू ला सिखा देवे दीदी। हाँ, जरूर से भेज दूँ, मैं पक्का सिखा दूँ, एकदम इजी है। मतलब मोर वीडियो ला भी देख के आराम से सीख जाही। मतलब एक आध झन कोई मिलही ना मोला मॉडल के लिए, और मोला ना एक ऑफर भी आए हे पार्लर मेकअप के लिए, मतलब बेटा पेड प्रमोशन ऑफर आए हे पार्लर मेकअप के लिए, तो ना मैं जब चैनल मोनेटाइज हो जाही तब करूँ, ऐसे करके लोग ब्रेक कर दे हवं। जेमे मतलब एक झन पार्लर वाले मोर फ्री में ना ब्राइडल मेकअप करही, मतलब 2-3 हजार के मेकअप ला मोर में फ्री में करही। मम्मा, टीवी, पापा बना, पापा बना। बना रहे तो जाओ ना, देख के आना। ये देखो, मार खाएगा। रायपुर में कहाँ से? रायपुर नहीं, राजिम से। बुलाओ ना दी, रियल में देखेंगे प्लीज। हाँ, जरूर। एक तो पिंकी वाला करे हूँ, पिंकी के मैं, तो वो ना उस टाइम थोड़ा सा मोर कैमरा अलग साइड रहिस हे, ओकर कैमरा अलग साइड, तो ओकर में क्लियर दिखत रहिस हे, मोर में क्लियर नहीं दिखत रहिस हे। तो अब जब भी ब्लॉग बनाहूँ ना, तो एकदम क्लियर, स्पष्ट दिखे वाला, अच्छा से पूरा मतलब वाला डिफाइन करके बनाहूँ। रुपेंद्र यादव, हाय। मैं आराम से हूँ। हाँ, आरंग से हूँ। अच्छा, हेलो, आरंग तो पास ही है एकदम। हाँ, आगे, आगे का? मोर यहाँ मेहमान आवत हे, तो चलो मैं यहाँ जावत हूँ। आरंग से भाई दीदी हेमंत गौर, का कहत हस भाई, समझ नहीं आइस हे। पम्मी साहू, बुलाओ ना दी। किसको, किसको, कोन ला बुलाना है? तो दादी आ गई है, मोर यहाँ मेहमान आहे, मैं थोड़ा सा लाइव एंड करूँ, ठीक है। दिखात हूँ, दादी एकदम मस्त है, बहुत अच्छा लगता है। मतलब दादी सास हरे मोर, पापा के बुआ, पापा जी मतलब ससुर के बुआ हरे ओहा। बने बने दीदी। रुपेंद्र यादव, हाँ भाई एकदम बढ़िया। जीजू को, अच्छा जीजू को, हाँ प्लीज। हाँ दी, हाँ वो ना मेहमान आहे तो लाए बर गे हे शायद, पता नहीं, मोला बताइस नहीं, वो अचानक से लाए बर चल दिस। आए दे, तोला देखहूँ कहाथे पम्मी। हमें डीएमपीएल में एक झन जोड़े रहे हो ना पम्मी। हेलो बोल देना। हेलो। जय जोहार। अरे तो अभी वो नहीं हुआ है, बोला हूँ तो। हाय जीजू बोला। हाय। ये ना मेहमान आहे तेकर वजह से। काकर साथ है इसे? आओ, आओ। चलो, चलो, बाय बाय ना। बहुत झन हे। रायपुर में बारिश हो रही है। अब मैं बाद में बात करती हूँ, ठीक है? चलो, मेहमान आ गए, बाय बाय, बाय बाय, जय जोहार।